के आंसू बहाथच? अउ जीते कहाँ हे, वो नहीं दिखत हे? ओकरे बर तो रोवत हव जी। कइसे, का होगे वो? अब तोला का बतावंव जी, जीते ला खेत भेजे रहे हंव, खेत के पालक ह पटबे कहिके, त वो खेत के पालक खपटत खपटत वो पाकिस्तान चल दिस। तहां ले ओला पाकिस्तान के मन ह बंदी बना ले हे। का? तैं ओला काबर खेत भेजे हस त वो? मैं ह ओला खेत के पालक आकन खपटबे कहिके भेजे रहे हंव। अब मैं ह का जानंव, ओह खेत के मेड़ ला खपटत खपटत पाकिस्तान चल दिही कहिके। मोर जीते ला बचा ले जी, मोर जीते ला वापस ला ले पाकिस्तान ले। अरे तुंहरे एक से एक तमाशा। ले ठीक हे, जात हंव। पाकिस्तानी भाइयों, ए टूरा हा उही तारा सिंह के लइका ए, जेन हा हमर पाकिस्तान के नल ल उखाड़े रहिस हे, जेखर कारण पूरा पाकिस्तान एक एक बूंद पानी के लिए तरसत हन। अउ आज उही तारा सिंह के लइका हा खेत के मेड़ ल खपटत खपटत पाकिस्तान आ गे हे। पाकिस्तानी भाइयों, ए टूरा के शकल म मत जाहू, बल्कि एकर शकल ह बिलई असन दिखत हे, लेकिन एह गिरगिट ए, जेन छिन छिन म अपन रंग बदलथे। अउ एह हमर पाकिस्तान के लड़की मुस्कान ला बहला फुसला के हिंदुस्तान लेगना चाहत हे। तो पाकिस्तानी भाइयों, इसके साथ क्या किया जाए? मार दिया जाए। जीते बेकसूर हे, जीते बेकसूर हे। मार ले जतना मारना हे ओतना। कहूँ मोर बाबू आ जाही ना, त तोला इतना मारही, इतना मारही, इतना मारही कि तैं मुतत मुतत भागबे। जादा बात करथस बे, चल मरे बर तैयार हो जा अब। तैं कुरान पढ़थस, फेर तोला इतना भी मालूम नहीं हे कि मरने वाला के आखिरी इच्छा पूछे जाथे। तोर शकल ला देख के मन तो नहीं करत हे तोर आखिरी इच्छा ला पूछे बर। फेर पाकिस्तान इतना भी निर्दयी नहीं हे। चल बता, का हे तोर आखिरी इच्छा? बेटा बाप से मिलना चाहेगा। बाबू, तैं आ गेस गा। देख ना बाबू, इमन मोला बिकट मारिस हे गा, गोड़ हाथ के टूटत ले। ए, चिंता मत कर बेटा, तोर बाप आ गे हंव ना। जेन जेन तोला मारे ना, वो सब कोई ला मारहूं कम, घिल्लाहूं जादा। ओहो, त तारा सिंह घलक आ गे। बहुत अत्याचार करे हो ना तुमन हिंदुस्तान के हमर मुसलमान भाई मन ऊपर। का अत्याचार? अगर पाकिस्तान के आदमी मन ला ए कहि दिही ना कि जाओ हिंदुस्तान में जाकर बसो कहिके, त आधा से जादा पाकिस्तान खाली हो जाही। ए नहीं बेंदरा चाब दे। अउ तुमन कटोरा धर के भीख मांगहू ना, तभो ले तुमन ला भीख नहीं मिलय। का? पाकिस्तान में रहि के पाकिस्तान ला भिखारी बोलबे रे? डबल डटा रे। ए तारा सिंह ला पकड़ लो रे। हमन ला चुपचाप जान दे ठेकला, नहीं तो फेर तोर बेटा के घेंच ला मुरकेट दूं। अब मोर बेटा ला छोड़ दे तारा सिंह, छोड़ दे। तैं अपन बेटा ला जिंदा देखना चाहत हस त हमन ला जान दे। तुमन मोर मुंह ला का बोकर बोकर देखत हबे? जावा तारा सिंह ला पकड़ा। Yes sir. ओए तारा सिंह रुक जा, नहीं तो फेर मुस्कान के ओखर दाई बाबू ल मार दूं। मोर दाई, मोर बाबू। तारा सिंह बहुत भाग लेच, अब तोर खेल खत्म। मुस्कान के दाई बाबू ला जिंदा देखना चाहत हस त अपन आप ला हमर हवाले कर दे। ए नहीं बेंदरा चाब। जावा रे, तीनों कोई ला पकड़ के लावा। कइसे तारा सिंह? अबे मेर तो मोर बेटा घलक नहीं हे, अब काखर घेंच ला मुरकेटबे? ओए, एक पइत हाथ ला खोल के तो देख, तोर का पूरा पाकिस्तान के घेंच ला मुरकेट दूं। तो चुप तो सूरा। कइसे रे जीते? बहुत बोलत रहेस ना, मोर बाबू आ जाही, मोर बाबू आ जाही कहिके। अबे दे तोर बाबू घलक आ गे हे, अब का उखाड़ना उखाड़ ले। एक बार, सिर्फ एक बार हाथ ला खोल के तो देख, मोर बाबू पूरा पाकिस्तान के नल ला उखाड़ दिही ना, त मोरो नाम जीते नहीं। रस्सी जल गई, पर उसकी ऐंठ न गई। कइसे वो मुस्कान? पाकिस्तान में लड़का मन के कमी होगे का, जेन तैं हिंदुस्तान के लड़का मन में भागत हच? का? पाकिस्तान में लड़का? पाकिस्तान में लड़का कहाँ हे? पूरा छक्का हे, छक्का। जादा बात मत कर मुस्कान, नहीं तो फेर इही मेर जिंदा गड़िया दूं। ए नहीं बेंदरा चाब दे। तो आज इन तीनों की कब्र यहीं खुदेगी। इन तीनों को पाकिस्तान में ही दफनाया जाएगा। ओए टकला, एक पइत हाथ ला खोल के तो देख, फेर तोला पता चल जाही कोन काखर कबर खोदही तेन। मोला बेवकूफ समझे हच का? हाथ ला खोलहूं तहां ले पाकिस्तान के सब नल ला फेर उखेड़ देबे, है ना? पिछले साल तैं पाकिस्तान के नल उखाड़े रहेच, ओ दिन से आज तक हमन एक एक बूंद पानी के लिए तरसत हन। आज तक हमर ठीक से प्यास नहीं बुझे। लेकिन आज तोला मार के पूरा पाकिस्तान प्यास बुझाही अपन। अउ हाँ, पिछले साल तैं हा बहुत नारा लगाए रहेस ना, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद कहिके। लेकिन आज पाकिस्तान जिंदाबाद कहिके नारा लगाबे। चल नारा लगा, पाकिस्तान जिंदाबाद अउ हिंदुस्तान मुर्दाबाद। चल नारा लगा, हिंदुस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान मुर्दाबाद। ओए तारा सिंह, नारा लगा ना, मुंह में तमाकू दबाए हस का, जेन तोर जुबान नहीं खुलत हे। बोल, हिंदुस्तान मुर्दाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद। हमारा हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। मोर जी के आगी इंखर मन बर। सैनिको, तीनों झन ला इही मेर मार दव। आ!